ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अमरजीत, दया। हाँ भैया। ये क्या कुत्तों की तरह लड़ रहे हो तुम दोनों? तुम्हारे घर में डौकी लइका नहीं है क्या? अरे यार, इतने बड़े ऑफिसर होने के बावजूद शराब। शर्म नाम की चीज नहीं है क्या? पूरी दुनिया के गुंडों को देख के, अच्छा। हम लोग की फटती है। नहीं, नहीं, हमें देख के उन लोग की फटती है। और तुम सालों कुत्तों की तरह लड़ रहे हो। देखा आपने लापरवाही का नतीजा है। किस चीज के लिए लड़ रहे हो? इसके लिए सर। मामो तेरा वाला। समोसा। हेलो, ठीक है, हम पहुंचत हन, चलो रे। कहाँ एक्सीडेंट होगे, बता। देखो ना सर, पानी भर के आ रही थी, ए केरा में बिछल के भर्रस ले गिर गई। ए, का छोटे छोटे चीज बर बुलात रहिथा भाई? कोई जुर्म छोटे बड़े नहीं होते, जुर्म जुर्म होथे। तैं बता ना, काला जेल भेजना। पहले मोला घर जा देवा, मोर हस्बैंड हा सेप्टिक में हे, ओकर बर पानी ले जाना हवा। चलो, चलो मैडम, चलो। अउ मोर पानी का कोन लाही? दया। हाँ सर। रख दो यहाँ पे। धन्यवाद भैया, अब लेवा तुमन जाओ। अरे, मुजरिम तो नहीं पकड़ा है? अरे मुजरिम मुजरिम ला छोड़ो ना, वो क्या है ना, डेचकी को नहीं अलगा पा रही थी, तो आपको बुलाई। दादा, दादा।